संगवारी हो, मैं आज के व्लॉग ला अभी शाम के शुरुआत करत हूँ। अभी शाम के बजे हे 5:30। ये देखो, अउ आज के तारीख बता देत हूँ। आज के तारीख हरे जी 5 तारीख हरे। अउ एकर मोर पति देव हा काटत हावे कटहल के सब्जी ला। अभी बनाहूँ मैं हा कटहल के सब्जी। कुकर में थोड़ा से उबाल दे, गरजत भी हेवय, हवा तूफान बदली बदली आगे हेवय। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल सरस्वती सीजी ब्लॉगर में। अउ मैं सरस्वती आप मन के स्वागत करत हूँ। तो संगवारी हो, कैसे हो आप मन हा? आशा है आप सब बने बने होहू। तो मैं खड़े हूँ अभी नारियल पेड़ के नीचे में, बहुत धूप है ना, अभी 12 बजे हवय। तो मैं धूप में वीडियो बनात हूँ, अभी स्टार्ट करत हूँ व्लॉग के। मतलब कल शाम से ही करे रहे हूँ, लेकिन ज़्यादा नहीं बना पाए रहे हूँ मैं हा। बस वही कटहल सब्जी काटत रहिस, कल भी नहीं बना हूँ, आज बना हूँ, आज सुबह सब्जी में है कटहल ला। तो अभी ब्लॉग के शुरुआत करत, अभी बंदर भगई चलत हेवय, भयंकर बंदर आए हेवय हमर कोती नहीं, एकदम हल्ला कान हो जाथन हमन ह बंदर के देखे। तो बंदर भगई चलत हे, आप मन ला दिखाऊँ संगवारी, बहुत मजा भी आथे बंदर भगई में। तो वीडियो में बने रहो। अच्छा, आज के डेट बता देत हूँ, आज हरे 6 तारीख। नहीं, आए नहीं है। जे पलंग में आराम करत हेवय ये बंदर मन ह। ये कितना बड़े बड़े हेवय ये दे। ये देखो तो, ये भागते बंदर मन। अउ लइका मन बैठे हे करा बेंदरा ला, बेंदरा ला देखत, मतलब खेदारत। अभी तो नहीं आए हे, ए साइड, उही साइड हे बंदर मन ह, तो लइका मन बैठे, महू ई जगह हूँ। आम ला पूरा सत्यानाश कर दिही, काबर कि पकती आगे हे ना आम मन ह भी। तो अभी भागिस हे बेंदरा ह, अभी बज गे 1:10 हो गे हवय। अउ मैं मतलब शादी में गे रहेंव संगवारी हो, ऐसे साड़ी ये सब भेतरा साड़ी दिखात रहिस ना, तो सोचे हों कि महू ह दिखाओं करके। अरे से मतलब एकर कपड़ा सिल्क टाइप से हरे, यही गांव में दे रहिस हवय, एक मतलब भाई के शादी होइस हे त। अउ हमर यहाँ हमर भांची के शादी होइस ना, तो वहाँ के हूँ, तो ये वाले दिस हवय, ये वाले साड़ी हरे। बहुत अच्छा है ना, मैरून कलर के, जैसे मतलब वीडियो में दिखा ना, सेम वैसे हवय। एक झन गे रहे हैं मतलब, तो ये साड़ी हरे। वैसे अच्छा है साड़ी मन ह। ये शिफॉन कपड़ा हरे, ये भी है थोड़े से मार्बल टाइप से, मैरून वाला दिखा ना वो है। ऐसे किनारा किनारा में लगी दुपट्टी, बॉर्डर लगी है। बाकी अच्छा है, सिंपल। यदि कहीं घूमे फिरे ला जाए बर, थोड़ा बहुत शॉपिंग वॉपिंग करे जाए बर, ये बने है क्रीम कलर के, जैसे वीडियो में दिखाते हैं वैसे अच्छे से। सिंपल है, ज़्यादा तो वो नहीं है। और ये हरे हाफ एंड हाफ साड़ी है, अच्छा नरम है, मस्त मुलायम कपड़ा है। ये है और ये है हाफ एंड हाफ में है। और मूल्य ठीक है, मस्त नरम नरम है, साड़ी मन बढ़िया है साड़ी। तो आप मन ला मोर बिहेतरा साड़ी कैसे लागी संगवारी हो, कमेंट करके बताओ। अलवा जलवा थे उतना ज़्यादा, मतलब कोई ला दे हे तो उतना ये नहीं कहा भाई कि एकदम बेकार है, कैसे वैसे करके अपन हिसाब से ठीक दे हवय। वो अच्छा है, वैसे भी साड़ी मन बहुत अच्छा अच्छा है, बहुत सिंपल है। वैसे भी ज़्यादा हैवी हैवी साड़ी कैरी करे बर तो बहुत मुश्किल होथे ना, तो बहुत अच्छा है साड़ी मन ह। तो अब आप मन बताहू कि कैसे लगिस तेला, मतलब मोर वीडियो कैसे लागथे संगवारी हो, ये भी बताहू कमेंट करके। क्या हो आगे आप मन का देखना चाहत हो, ये ला भी बताहू। और अच्छा लगथे ना तो लाइक कर दे करो, सब्सक्राइब कर दे करो, है नहीं? जो नवा संगवारी आथो जाओ, जो पहले से सब्सक्राइब करके रखे ओकर मन के बहुत बहुत धन्यवाद है। और जो मन नहीं करे हो तो मन पक्का कर दे करो भाई, काबर कि बहुत ज़्यादा मेहनत लगथे, है ना। तो अइसे मया दुलार अपन बनाए रखहू संगवारी हो, तब तक मोला विदा, मिलबो अगले वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।